अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। काहेला ले आइलो जब जाए के रहे पड़ते गाँव में करा के काहेला ले आइलो जब जाए के रहे पड़ते तोहरे या हमरो तानी देख के तू गइल कले तो सुत तनी तकिया के धरी सिंगार पलक करला करी हो कि सुत तनी तकिया के धरी सिंगार पलक करला करी हमारा से ले ले हो कोइला तू आना साथ रह के तुम कहे छोरा लायो के ले हो एरो जब गवना जन्म के बदला ये सोनिया हमारा से ले ले हो कोइला तू आना साथ रह के तुम कहे छोरा लायो के ले हो जहिया से कोइला फोन कोइला भेजल न चिट्ठी सोन दे तकिया के धरी सिंगार पलक करला करी हाँ कि सुत तनी तकिया के धरी सिंगार पलक करला करी के धरी सिंगार पलक करला करी हाँ कि सुत तनी तकिया के धरी सिंगार पलक करला करी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।